त हे संगवारी हो, कैसे हवा? उम्मीद करत हो बढ़िया होइहा। संगवारी हो, बड़ा दुख के बात है, मोला आई फ्लू हो गए संगवारी हो, ओकरे बर चश्मा ल पहिरो। इहू चश्मा अभी गिरिस त टूट गए। अब मोला आई फ्लू एकर बर होए, मैं टूरी मन ला ज्यादा देख देत रहे। तो संगवारी हो, बड़ा दुख के बात है यार, वीडियो भी नहीं आत है कॉमेडी वीडियो हमार। तो अभी 2-4 दिन अभी नहीं आए, अउ फिर 2-4 दिन के बाद आही कॉमेडी वीडियो। तो संगवारी हो, अउ हमन सोचे हवन कि लॉन्ग वीडियो डालबो, कॉमेडी रही ओमा, अउ का बोलथे, एक्शन कॉमेडी, ये सब रही। तो सपोर्ट करिहा संगवारी हो हमर ब्लॉग चैनल भी, अउ जो कॉमेडी चैनल है ओहू ला सपोर्ट करिहा। तो संगवारी हो, अउ सुंदर ब्लॉग वीडियो बना के भेजे हावे, ओहू ला देख लेवा थोड़ा। ओ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमन पहुँचे हमन बड़गढ़ के मेला। त मैं सोचेन कि ब्लॉग बना लो, तुमन ला देखाबो। हमन ये दे बड़गढ़ आए हमन अभी, और एकर बाद तुर्री भी जाबो, और का बोलथे, बतौलदा, और ओकर बाद जाबो हमन गुड़ुहा के झरना। त तुमन ब्लॉग में बने रहिए संगवारी हो, तुमन ला देखाबो हमन अच्छा अच्छा सीन। अच्छा अच्छा सीन एकदम बिल्कुल रूप से। और पूरा एदे लौंडा मन है, महाराज है। त पहुँचबो हमन। हाँ। अउ ये तो पूरा दृश्य बता सकत हन संगवारी हो तुमन ला अभी। और जल्दी 1 मिलियन के तीर म लेके जाओ संगवारी हो। हाँ। बिल्कुल सर। त इसने बने रहा संगवारी हो, तुमन ला और आगे ले जात हन। त संगवारी हो, हमर सुंदर भाई के ब्लॉग वीडियो कैसे लगिस, कमेंट में बताहा, अउ संगवारी हो सपोर्ट करत रहिहा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।